जब लकड़हारे की 7 महीना का शादी कर देते हैं और कुटिया पर चला जाता है, और वो बाणिया तै हिसाब करा लिया, वो है पीसे धेले की मौज हो जाए। जब कहती है मीना कि महाराज, तेरी माँ थी? अक हाँ, एक मेरी माँ थी मेरी गेल्यां, मैं और मेरी माँ दो ही थे हम। और ना बेरा मन्नै कित के सां अर के परिवार म्हारा और कुछ नहीं। आड़ै जंगल में पैदा होया था मैं, जंगल में 8 साल के मेरी माँ छोड़ के मर गई थी, और मैं था और मेरी माँ थी। तो वो मीना कहती है उन्हें कि देख, इब तो भगवान ने तेरे मौज कर दी सब बातां की, पीसे धेले भी होगे तेरी गोज में। तेरी माँ के जो सै ना फूल पहुंचावांगे गंगा जी। चलो गंगा जी चालांगे और स्नान कर आवांगे और गंगा माता के दर्शन कर आवांगे। तो आड़ै पंडित जी जो सै ना, ये कविता बनाता है एक, परम जोत भगवान स्वरूप से निकली गंगे माई थी, और इस मृत लोक में इंसानों की गति करण नै आई थी। यानी ऐसा बताते हैं कि ब्रह्मा भगवान तप करके, पहले भगवान का आदेश हुआ, भाई तप करो, तो उन्होंने फिर तप किया, और तप करने के बाद फिर ब्रह्मा ने विचार किया, भाई तप तो मेरा पूरा हो गया, लेकिन मेरे पिता ने मेरे को दर्शन नहीं दिए। तो भगवान ने दर्शन दिए ब्रह्मा को। और जब ब्रह्मा जो सै ना, उस परम पिता परमात्मा की पूजा करने के लिए जाता है और अपने करमंडल में, यानी तप करे था ना, सन्यासी बन रहा था, बाबा जी बन रहा था, तो करमंडल रखा करते, उस करमंडल में जल ले गए थे, ताजा पवित्र जल, गंगा, यानी ये झरने जो बहते हैं जंगल में, उनका जल लेकर गए। तो वहां पर जाकर ब्रह्मा ने भगवान की पूजा करी, बताते हैं, ऐसा लेख आता है। और जब भगवान का स्नान कराया, तो ऐसा कहते हैं कि उनके चरणों से गंगा निकली और उस गंगा नै भगवान ब्रह्मा जो सै ना, अपने करमंडलू में डाल लेगे उल्टी। और जब वो मृत लोक में आई, तो दोबारा जो सै ना, भगवान शिव के मस्तक पर आई। इस गंगा मैया की दो ही जगह पूजा बताते हैं। एक तो वहां पर जब भगवान के चरणों से उत्पन्न हुई तो ब्रह्मा ने पूजन किया इसका और अपने करमंडल में डाल ली, प्रार्थना करके इसे, और अपने करमंडल में डाल करके अपने साथ ले गए ब्रह्मलोक में। और दोबारा जब वह आई इस पृथ्वी तल पर, तो भगवान शिव के मस्तक पर आई, और भगवान शिव के मस्तक पर ऐसा लेख आता है शिव पुराण में भी कि 6 महीने तक घूमती रही जटाओं में, रास्ता ही नहीं मिला। भगवान ने इतना अपना विस्तार किया कि 6 महीने तक गंगा मैया नै रास्ता नहीं मिला। फिर 6 महीने के बाद जब भगवान शिव ने रास्ता दिया ना उसको, न्यू शीश किया, नीचे नै झुकाया, और जब वह जो सै ना जमीन पर चल पड़ी, तो एक बार पूजा वहां पर हुई है भगवान शिव के चरणों की पूजा। जो भी भगवान शिव की जोत बत्ती करते हैं, पूजा करते हैं, वहां पर गंगा बहती है और शिव के उस पर, शिवलिंग पर गंगा भी दिखा रखी है बहती है, एक धारा ही दिखा रखी है, होती है दिखाई, दिखाते हैं बनाने वाले, वो गंगा जी है। और जोत बत्ती करने वाला कोई भी हो, उसने पहले तो उसको मस्तक पर चढ़ना चाहिए, ये विधान है। और फिर उसका जो सै ना चरणामृत लेना चाहिए, और फिर गंगा मैया को नमस्कार करके, और जब भगवान शिव को नमस्कार करे, क्योंकि भगवान शिव जो सै ना, वो गंगा मैया के पति कहलाए। गंगा की इच्छा थी, ये गंगा और ये सात बाहण थी, ऐसा बताते हैं। लेख आता है। जी। और इनमें शक्ति जो थी ना, वो छोटी थी, गंगा बड़ी थी। तो शक्ति ने भी संकल्प किया कि भगवान शिव को वरूं, और गंगा का भी संकल्प था कि भगवान शिव को वरूं। जी। जब उसने अपनी छोटी बाहण का संकल्प जाण्या, तो ऐसा भी लेख आता है कि वो इस मृतलोक में आई नहीं, फिर ब्रह्मा के साथ वापस चली गई, नहीं तो वापस नहीं जाती। और वो स्वर्ग में चली गई, फिर बताओ इंद्र के पास। और एक धारा भी गंगा की, सात बाहण है, एक स्वर्ग में बहती है, आकाश में गंगा है, एक पैताल गंगा है, एक मृतलोक में गंगा है। जी। इस तरह इनकी सात धाराएं। तो यूं भी बताते हैं कि उस गंगा ने इस पृथ्वी तल का त्याग कर दिया था। और जब भागीरथ ने तप किया ना, जब दो बातें आती हैं लेख में, एक तो गंगा भागीरथ को यूं कहती है कि भाई, मेरे बेग को इस पृथ्वी तल पर कोई ओट नहीं सकेगा यूं, क्योंकि मन्नै इस पृथ्वी का त्याग कर रख्या है। आप अगर चाहते हो ना पृथ्वी पर गंगा मैं आऊं और मेरे परिवार का उद्धार हो, तो भगवान शिव की भक्ति करो, उसने प्रसन्न करो। अगर वो आप मान लें आपकी बात, तो मैं उनके मस्तक पर आ सकती हूँ। और फिर जो सै ना बह करके इस मृतलोक पे वो मन्नै तार देंगे, मृतलोक पे मैं जीवों का कल्याण कर सकती हूँ। तो ऐसा बताते हैं, फिर भागीरथ ने तप किया और तप करके भगवान शिव को प्रसन्न किया और भगवान शिव ने कहा, भाई ठीक है, तू बुला ले, मैं गंगा को धारण कर लूंगा। तो पहले भगवान ने गंगा मैया को धारण कर कर उसको, ऐसा भी लेख आता है कि उसको तिरपत करने के लिए अपने शरीर में धारण किए रखे। जब वो तिरपत हो ली ना, जब उसकी इच्छा हुई कि मैं मृतलोक में जा बहूं, तो जब भगवान शिव ने उसको रास्ता दिया और इस मृतलोक में सगर परिवार का उद्धार किया। जी। तो ऐसा भी बताते हैं, तो भागीरथ की ना या गंगा जो सै ना भगवान शिव की अर्धांगिनी भी कहते हैं, पार्वती की बड़ी बाहण। और कार्तिकेय की माँ भी यह कहलाई, ऐसा भी कई जगह लेख आता है, क्योंकि पार्वती जी ने तो गणेश भगवान को मिट्टी का बना करके उत्पन्न किया था, प्राण डाल दिए, जान डाल दी, पैदा नहीं किया। जी। और भगवान शिव ने जो सै ना कार्तिकेय को अपने तेज से उत्पन्न किया और गंगा पुत्र बन गया। और फिर द्वापर में आकर के फिर भीष्म नाम से जो सै ना वसुओं से, आठ वसु जो थे, वो ऐसा भी कई जगह लेख आता है कि स्कंद जिसका नाम रखते हैं कार्तिकेय, उसके आठ रूप बन करके आए, वसु बने। और भीष्म ने फिर पृथ्वी तल पर आन करके और विश्व रूप से भीष्म कहलाए। इसका नाम था देवव्रत। देवव्रत, हाँ जी। भीष्म तो प्रतिज्ञा करी जब नाम पड़े इसका। जी। तो इस प्रकार कई तरह से शास्त्रों में, नाना तरह से पुराणों में तो नाना तरह से आती, जिसने जैसा जिसकी बुद्धि ने ये अनुभव किया, उसा लिख रखा है। और ये है सारी सत्य, असत कोई बात नहीं। तो आड़ै पंडित जी ने जो सै ना, इस लकड़हारे में फिर इस गंगा का वृत्तांत बताते हैं कि गंगा क्या करती है और कैसे आई है। जी। परम जोत भगवान रूप से निकली गंगे माई थी, और मृतलोक में इंसानों की गति करने आई थी। आई। एक दिन गंगे बोली हर्ष से, अपने दिल में घबरा के, मृतलोक में पापी बंदे, देखे दोष चढ़ावैं मुझ में आके। फिर भगवान बोले गंगे से, तम सबके दुख मेटो जाके, और तेरा भी दोष उतारेंगे सब ऋषि महात्मा नहा नहा के। जी। आड़ै पंडित जी ने गजब की बात बताई, वो बात याद दिवा दी कि अनजान भी न्यू मान ले, घणी नुकुर चुकुर ना करे, घणा दिमाग ना खर्च करे, घणा यानी विपरीत ना हो। जल्दी से जल्दी जो सै ना निश्चयात्मिक हो जाए, वो बात पंडित जी ने आड़ै बता दी। तेरा भी दोष उतारेंगे ऋषि महात्मा नहा नहा के। जैसे भागीरथ की करनी से सब कुटुंब ने मुक्ति पाई थी और इंसानों की गति करने, मृतलोक में इंसानों की गति करने आई थी। और फिर दूसरी कली में पंडित जी यूं बताते हैं कि क्या करती है गंगे माँ, क्या क्या किया इसने पीछे। और इब भी अगर तू विश्वास रखता है तो इब भी या उतनी सतवादी है और उतनी शक्तिशाली। तेरा ही जो सै ना विश्वास डगमगाया है, इसमें ताकत की कमी नहीं है। या ज्यों की त्यों, इसका जल घाल के चाहे 100 साल धरया राख, बिगड़ेगा नहीं। तो या ज्यों की त्यों है। दूसरी कली में बताते हैं, बीना कहती है लकड़हारे से, मेरी सास भस्म हुई जड़ै जळ के, मेरी सास भस्म हुई जळ के, वो पिया कौन सी धरणी है। और फूल उठाओ चलो गंगा जी, हृदय यही सुमरणी है। और बिना दान नहीं पार होण की। भाई, क्या बात कह दिया करता, ऐसी ऐसी मार्मिक बात बता के जा रहे हैं। ये गंगा तो नहा चाहे मत नहा, वो तो केवल यानी पापों का नाश तो करती है गंगा मैया, पर उनके पापों का नाश करती है जो पश्चाताप करने के लिए तो गंगा स्नान करते हैं, तप करते हैं, जाते हैं वहां, व्रत करते हैं, दान करते हैं। और आगे जो सै ना, वह खोटे कर्म करने बिल्कुल बंद कर दे, छोड़ दे, आगे गलती ना करते। उनके जो पीछे गलतियां हुई ना भूल में, उनका वह गंगा माता नाश कर देती है। और खास करके जो पुण्य, दान, धर्म, अच्छे कर्म करते हैं ना, उनसे उन पापों को क्षय कर देते हैं वो शुभ कर्म जो है। तो आड़ै पंडित जी यूं बताना चाहते हैं, यूं दर्शा रहे हैं कि क्या करना चाहिए। मेरी सास भस्म हुई जळ के, वो पिया कौन सी धरणी है। और फूल उठाओ चलो गंगा जी, हृदय यही सुमरणी है। और बिना दान नहीं पार होण के, रस्ते में बेतरणी है। भाई, इस संसार से अगर उद्धार करना है तो अच्छे कर्म करो, दान पुण्य करो, यज्ञ करो, हवन करो, जीव मात्र की रक्षा करो, ये शुभ कर्म है। दान करने को अगर पैसा नहीं है तो याद रखें भाई कि मन के द्वारा जो भी संकल्प किया जाता है और शरीर के द्वारा, क्रिया के द्वारा जो जीव मात्र का भला किया जाता है, उससे जो है ना जीव मात्र का कल्याण होता है ना, उसी से इसके पापों का नाश होता है। तो आड़ै जो है ना पंडित जी ने यूं बताया कि बिना दान नहीं पार होण के, रिश्ते में बेतरणी है। श्री गंगे माता इस रिश्ते में बेतरणी है। और चलो गंगा जी दर्शन हो जाए ना। श्री गंगे माता इस दुनिया के जन्म पवित्र करणी है। ये है होगी। हाँ जी। चौथी लाइन है यार, चौथी लाइन है यार। चौथी है। हाँ, हाँ। या गंगे माता इस दुनिया के जन्म पवित्र करणी है। हाँ। और मेरी सास तीर्थ के तुल जिसने तेरी मूर्त जाई थी, मृतलोक में इंसानों की गति करने आई। और फिर तीसरी कली में पंडित जी खोल के बताते कि भाई अच्छी तरह समझ ले कि क्या करना चाहिए और क्या नहीं करना चाहिए। एक ये बात जान ले भाई कि हम जो कुछ भी करते हैं अपने लिए, अपने स्वार्थ में, यो पूरे का पूरा संसार क्या करता है कि हम सारे के सारे जो है ना, पाणी ने बिलोवां हां, घी नहीं मिलेगा। वो पंडित जी ने बता रखा है ना नौटंकी में। हाँ, जगत बिलो पाणी ने। जगत बिलो पाणी ने भाई, घी फिर घी कित तै आवे? जी, बिल्कुल। तो झूठ बोलना, अपनी बड़ाई करना, अपने आप को कुछ भी जताना, है नहीं वो दिखाना। जी। और सारा संसार दिखावे के लिए एक तो, और एक अपने ऐश आराम के लिए, अपनी सुख समृद्धि के लिए करता है, दूसरा चाहे तड़प के मर जाए। हाँ। ये सारे का सारा पाप है, ऐसा नहीं करना चाहिए। जी। ऐसा करने से जीवन जो है ना, वो जहर बन जाता है। और इसी वजह से, हमारे खोटे कर्मों की वजह से हमारे सामने आधी बाधी, नाना तरह की संशय, नाना तरह की टेंशन, नाना तरह की बीमारियां आकर के हमारे को पकड़ लेती। जी। क्योंकि म्हारा सारा ये तरीका गलत है। नहीं तो यूं देख कि जितने भी ऐसा शास्त्रों में, पुराणों में, ऐसा ग्रंथों में लेख है कि सब के सब अगर शास्त्र विहित कर्म है तो यज्ञ कर्म है। यज्ञ माने हैं सारे कर्म, कर्म ही यज्ञ है। स्वाध्याय यज्ञ, जप यज्ञ, भाई किसी की सेवा करना यज्ञ, दान देना यज्ञ, देवताओं की पूजा करना यज्ञ, सारे के सारे संतान उत्पन्न करना भी यज्ञ है। फिर यूं देखें कि सारे कर्म यज्ञ है बताए, और पंडित जी ने तो यूं खोल के बता रखा है कि मात पिता यज्ञ कर्म करा दें, यज्ञ कर्म, वो शुभ घरबारी हो सै, वो गृहस्थी, वो घरबारी, उसका जीवन सफल है, नहीं तो निरर्थक जीवन है, किसी काम का नहीं। और इतने कष्टों का सामना करना पड़ेगा, इतना दुखी होना पड़ेगा कि जैसे जंगल में अंधेरी रात हो और जंगल हो और उड़ै इसको उतार दिया जाए अकेले को, जब इसको परेशानी होती है ना, वो भी परेशानी जो है ना कम। इस संसार में विचार करके देखां और हम अपने जीवन को देखां और जीवनों को देखें, क्या एक सेकंड, एक क्षण भी कोई सुख का सांस आवे? बिल्कुल नहीं आता। दुविधा मिटती नहीं, टेंशन मिटती नहीं, चिंता हटती नहीं, बीमारी, कोई भी शरीर ऐसा नहीं रह रहा इस वक्त कि निरोग हो, बिना बीमारी का हो। पैदा हो के न शुरू में लेकर के, पैदा हो जब से लेकर के और शरीर को छोड़ के चला जाता है, लेकिन इसको एक एक क्षण की भी शांति नहीं, 1 मिनट का भी सुख नहीं, 1 मिनट तो घणा, 1 सेकंड का भी सुख नहीं। तो वो फिल्म में कही थी, वो अमिताभ बच्चन ने एक फिल्म में कह रखी थी, बोले, "वो कहानी सुनाओ बाळकां ताईं।" बोले, "मैं जंगल में चला गया और," बोले, "उड़ै शेर आ गया और वो शेर," बोले, "मेरे को खा गया।" जो वो बाळक बोले, बोले, "तू बोलण लाग रहा, जीवण लाग रहा है।" जब अमिताभ बच्चन ने कहा, बोले, "अरे, ये भी कोई जीना जीना है रघु।" तो विचार करे भाई, क्या ये म्हारी जिंदगी है? अरे, जब एक क्षण का, एक पल का भी हमारे को चैन नहीं, सुगन नहीं, तो धिक्कार है जिंदगी को। जी। जीना उसी का जीना जिसने ये राज जाण्या, है काम आदमी का भाई औरों का काम आ। जी, बिल्कुल। तो पंडित जी आड़ै तीसरी कली में यूं बता रहे हैं कि क्या करना चाहिए और सुखी होने के लिए कौन सा मार्ग है। बड़ी गजब की बातें बता के जा रहे पंडित जी। पैसा धेली खर्च करण नै, पैसा धेली खर्च करण नै। जी। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। पैसा धेली खर्च करण नै, मैल हाथ का फकत पिया। ऐसा है ना? जी। पैसा धेली खर्च करण नै, मैल हाथ का फकत पिया। और नेम धर्म पुन दान करण नै, हाथ ना चाहिए सख्त पिया। भाई, क्या बात बताऊं मैं, ध्यान रखे भाई। पंडित जी ने, भाई, म्हारे तो दिमाग ने यो काम करे कि गायक तो मैंने बार बार बताया है भाइयां ताईं कि भाई, गायक तो दुनिया भर के हुए, म्हारे हरियाणे में इतने हुए, और देश ने छोड़ो, हरियाणे में इतने गायक हुए हैं कि जिनकी कोई गिनती नहीं की जाए। जी। और भाई, यूपी में भी, सीपी में भी, भाई, मध्य प्रदेश में भी, राजस्थान में भी। राजस्थान में तो आज भी सांग करते हैं, नाटक करते हैं, हाँ, और गाने गाते हैं। खूब हो जी। और हमारे हरियाणे में भी गावैं हैं, भी एक कंपटीशन आ गया हमारे हरियाणे में। क्योंकि ये बिना हांगे की बात आ गई, हांगा कुछ लगाणा नहीं। और बिराणी जो सै ना कीमत, बिराणी पूंजी, और कमाओ खाओ मौज करो। जी। गलत सै तो अगला सै, सही सै तो अगला सै। और उनको बिगाड़ और देंगे। अगले ने तो कुछ किसे लक्ष्य, क्योंकि कवि ने जो बातें कही है ना, वो चाहे विद्वान है, चाहे खाली कवि, उसने कोई न कोई लक्ष्य बना करके और इशारा करके कही। चाहे व्यवहार दर्शाया है या परमार्थ दर्शाया है। जी। लेकिन हमने बिराणी पूंजी थी, बेगौर उसका विचार नहीं किया और ना उसको अच्छी तरह समझने की कोशिश की। जी। बस कितना इतना किया, क्योंकि समय भी इतना ही था हमारे पास कि याद कर ली वो हमने, ताकि सुनाना पड़े तो भाई याद सही हो जाए। जी। और उनमें भी यूं होया कि जो अक्षर ना आया ना, भूल गए, अपने धोरे ते मिला दिया, उसका सारा मटिया मैदान कर दिया। हाँ जी। कोई दिक्कत नहीं, अगला मरो तो अगला मरो, धक्का दे दिया और अपने पीसे कमा लिए। ऐसा नहीं करना चाहिए। और पंडित जी यह बात बताओ, बहुत पंडित जी की गजब बात है। कभी किसी बात को, मन्ने एक पंडित जी की कविता है और मैंने एक वीडियो पर कविता देखी सुदामा के किस्से की, हमारे रोहला साहब ने वीडियो बना रखी है। और उसमें वह मिसरानी पूछे है सुदामा से। हाँ, मिश्रा, हाँ जी। कि भाई, ब्राह्मण के हाथ में लोटा क्यों जी? और ब्राह्मण का टोटा क्यों जी? और ब्राह्मण के तन पर लंगोटा क्यों जी? और कर्म बड़ा और छोटा क्यों जी? विचार करके न बतानी चाहिए बात, क्योंकि ये बातें जो से वीडियो हम कर रहे हैं, ये पता नहीं 50 आदमी पढ़ेंगे, देखेंगे, अक 1000 देखेंगे, जी। और कितनी दुनिया में जागी, और हो सके है बैठ जा सूत तो विदेशां ताईं चली जा। हाँ, कुछ दर्शक हैं जो हाँ, के पता कितना ही चली जा भाई। विदेशां में भी देखें। हाँ, इंटरनेट पे है। इंटरनेट के बेरा पहुंचा दे, कौन पहुंचा दे भाई? हाँ जी, बिल्कुल। किसे म्हारे आज भारत के विदेश में जा रहे हैं, वो उस दौर फोन करके कह दे, "भाई, फलाने की वो बात उड़े और न उस फोन पे भेज मेरे पे।" हाँ, हाँ, हाँ। तो चली जा उड़े। जी। तो बहुत सोच समझ के बतानी चाहिए। उस भाई ने यूं बताया, रोहला साहब ने प्रश्न किया कि मिसरानी महाराज किसको कहते हैं? तो उन्होंने, साधु राम जी ने यूं बताया कि मिसरानी कहते हैं जिसकी मिश्री कैसी मीठी बाणी हो, उसको मिसरानी कहते हैं। अरे भले माणसो, मिसरानी मीठी बाणी तो चूड़ी भी बोल सकती है, हाँ। और कोई चंडाली भी बोल सकती है। जी। और वेश्या मीठी बाणी बोल करके ही तो गाहक से पैसे ऐंठती है। जी। क्या वो मिसरानी है? ऐसा नहीं करना चाहिए। पंडित जी ने एक कविता बना रखी इसी बात पर, थोड़ा सा अंतर है, बात समझने के लिए एक है। पृथ्वी बोली धर्म के स्यामी, चार चरण थे तेरे और तीन चरण तेरे छह हो गए, के बाकी रह गया मेरे? मेरे, हाँ जी। पंडित जी ने पांच तो कली बनाई और 39 कर्मों का वर्णन किया। 30 9 39। हाँ, उतने तो करण के और उतने छोड़ण के। करण के बताए, ये त्यागण के बताए। हाँ जी, बिल्कुल। कि इनका त्याग करे और ये करे। जी। और उसकी पहलड़ी कली बताऊंगा भाइयां ने। पहलड़ी कली में पंडित जी ने तोड़ कर दिया भाई, यानी इस कविता की पहलड़ी कली, यथार्थ बोलना और शुद्ध रहना, जी। ये धर्म के चार चरण हैं भाई। नेम धर्म पुन दान करण नै देखे हाथ ना चाहिए सख्त पिया, और दया से धर्म और धर्म से नीति, दया से धर्म, धर्म से राजा, और राज से नीति तख्त पिया। और चलो गंगा जी दर्शन हो जाए, लिकड़िया जा से बख्त पिया। इस कली में पंडित जी ने यूं बता दिया कि जीव मात्र का क्या फर्ज है, किसी का एक लिख नहीं रखा, चाहे कोई कितना ही गला सड़्या कुछ भी है, कितना ही दरिद्री है, पैसा नहीं है उसके पास, तो परमात्मा ने ऐसा विधान बना रखा है, ध्यान रखें भाई, जान लेवें कि पैसे की जरूरत नहीं, दान पुण्य पैसे से नहीं होता, दान पुण्य शरीर से नहीं होता, क्रिया से नहीं होता। जी। दान पुण्य मन से होता है, वाणी से भी होता है। जी। जिसने बढ़िया बोलना आता है, उसका पुण्य पुण्य है। और ये बात उन भाइयों को बता दें, जिन भाइयों ने यूं बताया, भाई जिसका, यानी जिसका यूं मखौलता है, भाई मीठा बाणी, मिश्री कैसी मीठी बाणी होनी चाहिए। ऐसा नहीं है। ये बाणी उनकी होती है मिश्री कैसी, करने से ना होती और ना किसी के हाथ में। उनकी होती है जो नीति को जानते हैं और जो पुण्य करते हैं, क्योंकि पुण्य वाणी से होते हैं और पुण्य मन से होते हैं, मन के द्वारा भी पुण्य होते हैं। पहले क्रिया मन से होती है, मनसा, वाचा और कर्मणा। अच्छा। कर्म तीसरी नंबर पर है, उससे पहले दो, उनमें ना पैसे की जरूरत होती और ना बोझ ठावण की जरूरत होती और ना किते जाण की जरूरत होती और ना किते तीर्थ यात्रा करण की कुछ भी जरूरत नहीं होती। मन से संकल्प करो कि भगवान के चरणों में मैं मत्था टेक रहा हूं, तो भगवान के चरणों में मत्था टिक जाता है। अगर तहे दिल से निश्चय आत्मा होकर के टेकता है तो मन के द्वारा और वाणी के द्वारा शुभ बोलना, ये यज्ञ है। जप यज्ञ जो कहते हैं, वो इसी को कहते हैं कि जप करना तो भगवान के नाम का जपन करना, लेकिन भगवान के ही नाम है सब कुछ। जो कुछ हम बोलते हैं, ये भगवान का ही नाम है, क्योंकि उसके नाम ते न्यारा कुछ है ही नहीं। परमात्मा से भिन्न कुछ है ही नहीं, तो सारे नाम रूप परमात्मा के हुए ना। और उस परमपिता परमात्मा को परमात्मा जान करके पूजा करना, उसको नमन करना, तो यज्ञ कर्म है। और उसी परमात्मा को अपने भोग की वस्तु मान लेना, अपना दुश्मन मान लेना, जी। ये पाप कर्म है। बस इतनी सी तो बात है, कोई बड़ी बात थोड़ी है। तो मीठी बाणी वो बोलते हैं और मीठे सोच, उनके संकल्प वो करते हैं जो धर्म अधर्म को जानते हैं और जो शास्त्र के मर्मज्ञ हैं, जी। जिन्होंने शास्त्र धारण किए हैं। और भाई, फिर वो बात बतानी पड़े, कहनी पड़ेगी, नाराज ना हो कोई भाई भी, क्योंकि अधिकार तो सबका है, किसी का सुनने में, अनपढ़ का सुनने में अधिकार है और पढ़े लिखे का सुनाने में अधिकार है। लेकिन पढ़्या लिख्या कौन होता है? जो शास्त्र पढ़्या है गुरु के द्वारा। जो बीए, एमए, एलएलबी का हो गया हो, वो पढ़्या लिख्या नहीं मान्या जाता भाई, वो अनपढ़ का अनपढ़ है। हमारे धर्म शास्त्र यूं कहते हैं कि जिन्होंने शास्त्रों को गुरु के द्वारा धारण किया है, यानी उनका स्वरूप बन गए हैं, वो जो सै ना पढ़े लिखे हैं, नहीं तो पढ़े लिखे नहीं यार। पंडित जी ने गाण में भी घाट ना घाली, पंडित जी ने तो बतावण में भी घाट ना घाल रखी भाई। पंडित जी ने राजा नल में बता रख्या है तीसरी कली में, शिक्षा ज्योतिष कल्प व्याकरण निरुक्त छंद की जाण नहीं, और सुरती समरती और महाभारत समझते 18 पुराण नहीं, और लिखे पढ़े बिन, इनके लिखे पढ़े बिन। मन्नै घणे देखे डबल एमए करे हुए, और एलएलबी, एमएससी और बीकॉम करे, घणे देखे मन्नै, लड़की भी लड़के भी। लेकिन वो मैं बूझ उनसे पूछूं ना, वो उसके लोवे भी नहीं, क्योंकि शास्त्र नहीं पढ़े उन्होंने। हाँ जी। तो पंडित जी आड़ै यूं बता रहा है कि इनके पढ़े लिखे बिन, पढ़े लिखे बिन मात पिता गुरु छोटे बड़े की काण नहीं। भाई, अनमोल वचन है ये पंडित जी के। जो शास्त्र नहीं जाण, पढ़ता नहीं, सुनता, या तो पढ़ रहे या सुने, क्योंकि सुनने वाले का भी उतना ही महत्व है और पढ़ने वाले का भी उतना ही महत्व है। सुनावणिया और सुननिया। रामायण में एक चौपाई आती है, श्रोता वक्ता ज्ञान निधि, दोनों ज्ञान के सागर हैं। निधि नाम सागर का होता है। दोनों के दोनों जो है ना सागर है, समंदर के समान है। श्रोता वक्ता ज्ञान निधि और कथा राम की गूढ़। जो शास्त्रों का ज्ञाता है, वो चाहे कोई भी हो, लेकिन असलियत में वो ब्राह्मण कहलाने का अधिकारी है। ठीक है। और जो शास्त्रों का अध्ययन नहीं करता और जो शास्त्रों को नहीं जानता, भाई, असली में वो ब्राह्मण है ना, ब्राह्मण तो है भाई, औरां तै तो बढ़िया है जो नए कपड़े पहन रहा हो, पर भाई, असलियत में जो है ना, पूज्य नहीं। ऐसा शास्त्रों का मत है कि वो पूज्य ब्राह्मण नहीं, नहीं तो ब्राह्मण पूज्य है। जगत गुरु ब्राह्मण और ब्राह्मण गुरु सन्यासी और सन्यासी गुरु अविनाशी। ये बड़ा मार्मिक शब्द है ये। तो कहने का मतलब यो है कि प्राचीन में इब तो सब बराबर हो रहे हैं ना, तो ब्राह्मण ब्राह्मण रहे। कि पृथ्वी बोली धर्म के स्यामी, चार चरण थे तेरे और तीन चरण तेरे छह हो गए, के बाकी रह गया मेरे। यथार्थ बोलना और शुद्ध रहना, पराया दुख सहना चाहिए। सै हिम्मत भाई? ना। किसे में भी? नहीं है। दोए में हिम्मत पाओगी भाई, ये भी पाओगी, कोई न कोई माई का लाल पावेगा, या तो क्षत्री का थोड़ा मोटा अंश होगा उसमें, या ब्राह्मण का अंश होगा। पराई आग में वो जल सकता है। जी। नहीं तो कोई माई का लाल नहीं लोवै नहीं आओ। यथार्थ बोलना, शुद्ध रहना, पराया दुख सहना चाहिए। और क्रोध आने पर मन को रोक के ना व्यर्था फैना चाहिए। और धन मांगे तो धन भी दे दे, देखिए प्रसन्न रहना चाहिए। और किसे ते ना टेढ़ा बतलावे, निश्चल कहना चाहिए। और बाह्य इंद्री भी निश्चल रखना, वेद शास्त्र टेरे। यानी बाह्य जो इंद्री है, बाहर जो 10 इंद्री हैं, और खास करके पांच इंद्री, इनको अपने कंट्रोल में रखना। यथार्थ यानी बरते इन, यथार्थ सुनना, यथार्थ देखना, यथार्थ बोलना, वाक्य भी इंद्री है, और स्पर्श, ये पांच इंद्री, पांच विषय, ज्ञान इंद्री है। त्वचा जो है, वो स्पर्श से गर्म ठंडा और मौसम का हालात बताती है। जी। तो ये ज्ञान इंद्री है पांच, इनको कंट्रोल में रखे। आड़ै पंडित जी जो सै ना, यूं ही बताना चाहते हैं कि भाई दया से धर्म। दया से धर्म और धर्म से राजा और राज से नीति तख्त पिया। जी। अगर हम अपने अंतःकरण में दया और धर्म धारण करके और फिर संतान को उत्पन्न करेंगे नीति के अनुसार, जी। तो वो संतान जैसे, यानी यूं समझो एक ब्राह्मण उत्पन्न होगा। और भाई मेरा तो ये निश्चय है, मैंने देखा भी है, जहाँ तक कई शूद्रों से करवाया है मैंने, और जब फिर जाके देखा अगाड़ी में चल करके, जब वो बच्चा 10-12 साल का होया, वो बच्चा ब्राह्मणों के लक्षण में पाया गया। उस बच्चे में ब्राह्मण के से लक्षण, जी। क्योंकि वो नीति से उत्पन्न किया है। हाँ जी। और नीति से जो उत्पन्न किया जाएगा चारों वर्णों में, वो एक महान उत्पन्न होगा, हामान उत्पन्न नहीं हो सकता। जी। तो आड़ै पंडित जी यूं ही बता रहे कि दया से धर्म, धर्म से राजा और राज से नीति तख्त पिया, और चलो गंगा जी दर्शन हो जाए, देखे लिकड़िया जा सै वक्त पिया, और इस ओड्डे गंगा जी, इस ओड्डे दर्शन हो जाए। मैं कदे गंगा जी ना नहाई थी, आज ताई मैं यानी गंगा जी नहीं गई सूं, चलो इस ओड्डे दर्शन हो जाएंगे और नहा भी लेंगे। मैं गंगा जी नहीं नहाई थी और मृत लोक में इंसानों की गति करने आई। और फिर चौथी कली पंडित जी ने क्या बताई भाई, वो बात बता रखी है जो आदमी गहराई ते देखे कि बक तो नहीं रहा। किसी भी कविता के अंदर ये बात नहीं पाऊंगी, चाहे कितना कवि ने बढ़िया तरीके से बना रखी हो, जी। जो पंडित जी ने बताई। गुरु मान सिंह सब दुख मिट जाए। देखिए, ईश्वर के गुण गाने से, और कहे लक्ष्मी चंद पाप धोए जा, श्री गंगा जी के नहाने से, और जोड़ जोड़ धन धरे जमी में, वो जाते चले जमाने से। ओहो हो हो, भाई क्या बात थी, क्या उपदेश है, एक एक अनमोल वचन है। जी। मान सिंह कहे सब दुख मिट जा। देखो भाई, विचार करें, शास्त्रों का भी ऐसा ही मत है। पंडित जी ने जो वर्ड कह रखे हैं ना, एक भी अक्षर शास्त्र से बाहर नहीं। नहीं, ठीक है बात। श्रुति और स्मृति और ब्रह्म सूत्रों का लेख और उपनिषदों का यही लेख है कि धर्म से क्या होता है। दुख नाम की चीज नहीं है संसार में। रचना में मैंने पहले बताया था ना कि भाई, कहीं भी देखो आप, झाड़ पिछोड़ के देखो, एक एक पदार्थ देखो, एक एक कर्म ने देखो, जो भाई देखना चाहते हो, वो एक एक कर्म ने टटोल के देखे और एक एक पदार्थ ने टटोल के देखे, क्या उसमें कोई गलत बात है? क्या उसमें कोई दोष है? केवल आनंदमय नहीं है, सुखद नहीं है? अमृत से लेकर के जहर तक चला जा, वो भी औषधि है और वज्र का बना देता है इंसान को, अगर तरीके से बरतन का तरीका ठीक हो तो। अगर भाई यूज जो है ना, मिसयूज होगा, तो अमृत भी जहर बन जाएगा। जी। अगर यूज यथार्थ होगा, तो जहर भी अमृत बन जाएगा। तो ये विचार करें कि कमी म्हारे में है, किसी पदार्थ में या किसी वस्तु में या किसी वाणी में कमी नहीं है। आड़े पंडित जी ने खोल के बता रख्या है, मान सिंह कहे सब दुख मिट जाए, ईश्वर के गुण गाने से, और कहे लक्ष्मी चंद पाप धोए जा, श्री गंगा जी के नहाने से, और जोड़ जोड़ धन धरे जमी में, वो जाते चले जमाने से। और ऋषि महात्मा न्यू कहते आवैं। क्या कहते आवैं भाई? ऋषि महात्मा न्यू कहते आवैं। पंडित जी क्या बात थी, तो कित तै ल्या ठोक। ऋषि महात्मा न्यू कहते आवैं कि दुख की धर्म दवाई थी, मृतलोक में इंसानों की गति करण नै आई थी। एक एक बात गाया नहीं पंडित जी ने। भाई पंडित जी ने वो बात कहाँ तक बतावैं, और वो लोग उनको हम यूं तो कहां नहीं भाई, हम तो उनके चरणां की धूळ सां, और वो म्हारे तै सो स्याणे, पर वो यूं जाणिए कुछ नहीं जाणता जो पंडित जी ने न्यू कहे, खामखा साधारण बात कहा करता और साधारण गाया करता। हाँ जी। और इस तरह तो घणे बाध हो गए, कोई कहे मांगेराम बाध हो गया, कोई कहे दीपचंद बाध था, कोई कहे भाई फलाणा बाध था, कोई ढकड़ा बाध था। अरे बाध तो सब है अपनी अपनी जगह, कोई किसे तै घाट नहीं। हाँ, ठीक है बात। अपनी जगह ब्राह्मण भगवान है, लेकिन अपनी जगह शास्त्र पढ़ के देखो, जो शूद्र है ना, वो भी भगवान है। अरे जाणे कोन्या मरम, सब अपनी अपनी स्थान पर, अपने अपने स्थान पर, अपने अपने कार्य में और अपने अपने धर्म में ऊंचे तै ऊंचे हैं सब, पूज्य हैं सब। अपूज्य कोई भी नहीं है। या मूर्खता ही अपने दिल से लिकाड़ दें कि मैं ब्राह्मण कोन्या, मैं ब्राह्मण सूं, ये उस फलाणा है, यो ढकड़ा है ना। अरे एक पिता से उत्पन्न होने के बाद क्या दो भाई हो, दो जाति हो सकती हैं? उस मूर्खताई का त्याग कर दें। पैदा करण आला एक होगा ना किसे का, जीव के मात्र के दो हैं। ये तो हम जाणते हैं, आड़ै मैं, यो मेरा है, यो तेरा है। जीव मात्र उस परमपिता परमात्मा का उत्पन्न किया हुआ है और उसके बेटे हैं और उसी ने अपने कार्य बस लगा रखे हैं। जी। कार्य परमात्मा का है। शास्त्रों का ऐसा मत और विद्वानों का ऐसा मत है कि जो मूर्ख अहंकार में भर करके यूं मान लेता है कि मैं कर्ता और यो मेरा बाळक, मन्नै पैदा करया, यो मन्नै कमा के धन कर लिया, यो मन्नै मकान बणा लिया, वो सबसे अज्ञानी और सबसे पापी हैं। ठीक बात। वो कुछ नहीं जाणते। जाणकारी उनकी है, उनकी मानो। वो भी नहीं जाणते जो न्यू कहते हैं कि सब किमे परमात्मा की रचना है भाई, परमात्मा की करणिया है, जो कुछ करे, वो भी जाणते कुछ नहीं। लेकिन उनसे अच्छे हैं जो अभिमानी हैं, वो परमात्मा नै आगे तै अड़ावैं हैं। और उनसे उत्तम वो है जो तीन टेम बैठ करके परमपिता परमात्मा का शुक्र अदा करते हैं और अपने पिता की पूजा करते हैं, अपने पिता को नमस्कार करते हैं। जी। कि हे परमपिता परमात्मा, तन्नै स्वर्ण जैसा तो यो शरीर दिया और इस शरीर में वो सामर्थ्य दी जो आनंदमय रहूं, 24 घंटे आनंद मग्न हो जाऊं। जी। और इसको वो सहयोग दिया, वो सामग्री दी कि जिसमें कलेश नाम की चीज नहीं है। नहीं, हाँ, बिल्कुल ठीक। केवल आनंद ही आनंद है, कलेश नाम की कोई चीज नहीं। वो तो तन्नै मेरे को चीज दी। हे परमपिता परमात्मा, मैं आपका आभारी हूँ। वो कुछ जाणकार हैं, और जो 24 घंटे जिनका एक लक्ष्य होता है कि ना कुछ किया ना कर सके और इब कुछ किया ए ना जा, भाई करण करावण आप है, वो नाथ निरंजन राय। ऐसा जिनके मन में भाव है, पंडित जी ने बड़े अच्छे ढंग से जो सै ना बतावण में पंडित जी ने घाट नहीं घाली। राग द्वेष मन बुद्धि, बागडोर मन बुद्धि सारथी, अंतःकरण स्थान किया। मोह शोक दो धुरी बणा, पांच कर्म गति ध्यान किया। पांच तत्व सात सामग्री, तन्नै विषय रूप सामान किया। और स्वर्ण के वस्त्र धार रजोगुण, तके अक्षय धारण बाण किया। और कर्ता भोगता मैं करने से तेरे बंधन फांस घली जागी। खोल के बता दिया पंडित जी ने। पर हम इसे मूर्ख सां, वो मैं कई बार बताया करूँ ना, वो म्हारा एक चंदगी राम भगत जी थे, वो लाला जी, वो बार बार उदाहरण दिया करते, भाई कुलछणा बालक जो सै ना, सिर मार के माँ की चुच्ची में दर्द कर दे, पका दे माँ की चुच्ची ने, दूध पीणा दूर रहा। तो हम वो कुलछणे बालक सां। ठीक बात। कि फिर भी पंडित जी का शुक्र अदा नहीं करते कि म्हारे लिए इतना सरल उपदेश करके, इतना सरल करके शास्त्रों को और म्हारे को बता गए कि क्या पाप है, क्या पुण्य है, क्या धर्म है, क्या अधर्म है, और क्या करने का है, क्या ना करने का है। एक एक बात गाया कभी नहीं, कोई रागनी नहीं है गाउण की, कोई रागनी मनोरंजन नहीं है पंडित जी की। पंडित जी का केवल उपदेश है। हाँ। और केवल उपदेश 18 वर्ष लगाए, 18 वर्ष में केवल वाणी के द्वारा घूम घूम करके दुनिया में और उपदेश किया और लोगों का कल्याण किया।